पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को, तेरी यादें मिटाने को। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। बिजली के ना छोड़ के चल गई हम, तोरा याद में पगली दिन रात दिल दे हमर दुबराइया। बिजली तोरे लमन तरपैया, तोरे लमन तरपैया, तोरा याद में पगली दिन रात। बाबा माथा के नस फट जाते, एक एक बात याद है पुरनका। सुन पगली गे पागल का ये जमाना। की सपना रही देखले, जीवन भर साथ निभाए, कहियो छोड़ के न जाए बा। क्या अच्छा हो भाई? बम बम की बात कथी कर छी तू जब भाई? ओए चौरी तातर में कथी करी था? हमर तो किस्मत खराब हो, घर द्वार में निमने न लगी, तैला चौरी में रह छी बबाई। तोरा कथी भेलो? हो तोरे देख समस्या तो हमरे है, हमहू रोने बने गाछी बिरिछे बोआई छी, हमरो ने कतो मन दिल लगैया। कैला तोरो कोनो छौरी से प्रेम हो गेले कि तोरो दिल टूट गेले कि? हाँ छले एक आदमी से, कथी कहियो आब सब यहने होई छी बुझला। लड़की जकरा कहे छी ना प्रकोप ही प्रकोप, कभी सब चीज लूट के ले जातो पता न चलता। तू सही बात कहे छ बम बम। आ तोरा के धोखा द देलक से तू ओते देवदास बनल छ, दारू पिए छ, टेंशन में गीत गाबै छ, के तोरा धोखा द देलक? छोरा अब कथी कहियो ओइ धोखेबाज के नाम। नहीं नहीं तू अपन हमार साथी समझ के बात शेयर कर सके छै, ला कोनो दिक्कत नहीं। ला तोरा जब जानही के मन हो तो कह दे छी। बिजली न रहली, बिजली से बहुते प्रेम रहली करी, उहे हमरा साथे ना कह के चल गेल। बम बम तू एगो बात हमरा कहत, बिजली से तू प्रेम करे छलह खाली कि ओहो तोरा से करे छलह? प्रेम के बात की करी छी, हम दोनों गोरा लैला मजनू जी का प्रेम रहली करी, लेकिन पता न पगली के की फुरल है, हमरा जिंदगी के साथ खेल के चल गेले। आ एकटा बात कहा था, तोरा के धोखा दे दिल। बम बम तू नसीब वाला छल कि बिजली तोरा से प्यार करे छल। हो बचपन से आइ तकली तो हम एकरा पीछा करे छी, प्यार करे छी, लेकिन आइ तकली हमरा प्यार के एक्सेप्ट नहीं केलकै। आइ तू ओकरा से प्रेम रहलो करी? हाँ हम ओकरा से प्यार करे छी। कहा था केहन धोखेबाज रहली उ लड़की, तोरो धोखा दे के चल गेल, हमरो पूरा जीवन लूट के चल गेल। देख बम बम हमरा ई कोनो धोखा नहीं देलकै, हम ही छलिए पागल कि वन साइडेड लव एकरा से करे छलिए, उ हमरा से कहियो नहीं केलकै। चला कोनो बात नहीं, लेकिन उ तो हमरा से प्रेम करे तो हमरा केला धोखा दे के गेले? ओ बम बम उ एके बेर एते कायर इंसान नहीं है कि तोरा धोखा देता, बुझलह? ओकरो कतो नहीं कतो कोनो मजबूरी हेतै, तै दुआरे वो अपन डिसीजन लेलकै होय। डिसीजन? अच्छा छोरा छोरा एते नाम चिंता कर ले छा ना, हमरा और ज्यादा टेंशन तकलीफ बढ़ जाए। पीबा दारू? नहीं पिया, दारू पी के कोनो टेंशन दूर भ जाए से पियो, पियत रह। फिलहाल तो दारू है हमर सहारा है। नहीं नहीं बेसी नहीं पिया, बुझलह? आप अपना बारे में कनी सोच की करबह। प्रीतिया लगा का सपन में देखा का दिल तोड़ दे छै किया, दिल में बसा का प्रीतिया। गाड़ी वाला कथी करी हो गया? नहीं
नहीं कोनो बात आप चल जेबे कोनो काम निकले जेबे तब या भैया सुना पद कोइ छु बटिया घर लता चले एले अब सब कुछ भइए गेलो बुझलिए अब हम जाई छु तो सब बढ़िया से रहे कन्या बढ़िया से रखन मिला जुला के बुझलो कि ना ओइ के लागी यहाँ के नहीं कह पड़ते भाईजी ओकरा तो हम अपन छोट बहन जका मानबे ओइ के टेंशन नहीं लू ना हाँ अच्छा ठीक है कन्या नहीं कोनो बात इसलिए तोरो कोइ छु जे ने अपन बहन जका मानियो तेने तो अपना एकरा दीदी जका मान बुझलिए मालिक अहाँ तो बुझते छे हम कोनो झगड़ा आदमी छे से हम ककरो से झगड़ा करबै हम केकरो से झगड़ा नहीं करबै सब जोरे मिले के रहबै नहीं कोनो बात बिजली तोरा दिया हम कोनो बुझे नहीं छिए ले पोटिया भाई अब हमहू चलै छु त होते होते ले चल एक दिन रखवारी करे अब छी सब पूरे चरा दे बकरी से मुंह आई तो बिजली पोठिया बुझाए बियाह करके जाए ये बात पहले हमरा बम के बताया मेरी बात को यूं हंसी में न टालो जो अपना लगे उसे अपना बना लो जो अपना लगे उसे अपना बना लो कला धक्का मारले हमरा हम अपना लागी दौगी छी कि तोरे लागी दौगी छी ना कथी भेलो रे कथी होतै बड़का जुलुम भ गेलै जुलुम हो गेलै भूकंप आ गेलै जे जुलुम हो गेलै कथी भेलो रस्सा रे भूकंप न आली तोरा जिंदगी में भूकंप आ गेलो बिजली त बियाह कर लेलकौ हैं कथी कहली फिर से बोलता कथी फेर से बते भाई बिजली बियाह कर लेलकौ केकरा से रे केकरा से पोठिया ना होई अथी टोला पके कोठिया से हां साला कोठिया के बिजली अगर हमर न भेले ना तो केकरो न होय देबे ओइ सर कोठिया के जिंदे मार देबे गर्दन उड़ा देबे चल त कनी ए तू पागल छी जब बिजली तोरा चाहबे ना करी तो जाके वहां कथी करबी रे सर तू हमर दोस्त है कि दुश्मन तू हमरा जोरे चलबे कि ना से खाले कर ना तोरा नीक बात कहै छी त दिख लगे चल चल जे होती से देखल जा चल ना तो चल जल्दी चल आज सर कोठिया के गर्दन न उड़ा देली ना तो फिर की चल आई कति बेला मुंह में मच्छर घुस गेला या बिजली कथी भेलाउ के उल्टी करे छी गाय कति बेला पता नहीं नहीं कुछो भेले हेतै छोड़ दियो ना उठा मम्मी गई कते उल्टी करे छा गाय ये कति बेले एकरा डॉक्टर के बोलबो पड़ती की नहीं ये नहीं कुछो भेल हेतै टाइम पर नहीं हेतै खाना उना खेने त गैस बन गेल हेतै नहीं कुर्ता बहन उठता चल तो घर में सार के खून न कर देले तो फेस कर दे चल रे सार के खून में न हमारे कत जाइ छी तू अभी हट जा तो हमरा रास्ता से में अभी हमरा जीवन में न कब दूर देखा रहलो हमर होय वाला भविष्य दोसर के हाथ में जा रहलो त अभी न रोका कति बजे रे गोलगप्पा कति भेले रो हो भैया बिजली ने बियाह कर लेलकौ तो वही लग जाए पोठिया के मारे अरे प्यार जबरदस्ती होय है ओकरा जकरा जरे मन भेले तकरा जरे शादी कल के तै में की बात रो नहीं बिजली हमर न भेले न तो कोकरो न होते पोठियो के न होते बोलो ई जबरदस्ती चले है दोनों के दांत से मार दे तो देख लियो पागल का नहीं करता कह दे जा हट जा कह दे जा दिमाग नहीं खराब कर बुझले कह दे जा भैया हमरा रास्ता से तू हट जा न तो तोरो खून का हम चल देबो तोरा लाश पर धके नहीं एके मतलब कथी तोरा हम केकरो खून कर दिया हमरा जे खून करके चल गेल से हमर जीवन बर्बाद करके चल गेल से देखी तोरी मनसन के हो बुझलिए ठीक है मनसन के तो मनसन के रहो बेकार खून के लाइन मानबे दिमाग नहीं खराब कर कह दे जो शांत रहा कह दे जो हम ले बोल बुझले कि ना रे गोलगप्पा पकड़ तो चल करना लता चल एक गोलगप्पा पकड़ भैया कह दे छोड़ दे हमरा खून का दम साहब के कह दे देखा जबरदस्ती ना तेरा बात नहीं
जाता ना हमरा ए बात छोड़ दो ए बेसी से नाटक केले ना अखनी दुइया थप्पड़ मारू ना सब प्यार के भूत भूत का साथ दे जो तू हम शादी करके ले गेले हमरा प्यार के हमरा से छीन लेल गए अब तो चुपचाप बैठल था घर में जबरदस्ती प्यार हो या जबरदस्ती कहती प्यार रली वो करी तमरा से तो कह दे तो उ तोरा तेरा शादी कर दो ना नहीं भैया हम तोरा हाथ जोड़ के कह छ हमरा बिजली चाहिए बिजली के बगैर न रह सके छ भैया ऐसा एक नंबर के तो थुथुर से आ देखिए गांव समाज में जो हमरा इज्जत प्रतिष्ठा पर कुछो जे पड़लो ना तो बढ़िया बात नहीं हो दूसरी बात याद रखियो कल तू मारबो हमरा तू बता भ गेल की हम बता हो गेल छी ले जो भैया साइड हो जा बेसी ने नमारी कर बुझली की ना कह जो हम जा हम रास्ता में ना हां मां के नाम की चीजें ने भेलो ना सा कपार में चोट लगलो तो मन शांत भेला भैया देखो तो एकरा कथी भऽ गेलै पागल तागल जाइन करियो और गोलगप्पा केना न केना करे लगले अचानक रो कथी भ गेलै एकरा रो मम्मा के छ तू ए बम्मा तो के तेरे सार के छ क्या चाहते तू क्या चाहते गोलगप्पा रो हमरा बुझा चोट लगले से एकरा दिमाग खुसै गेलै रो हमरो तेने बुझायो बिजली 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 ए मम्मा बिजली बिजली मैं के घर में हो जा